जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, ये है मोर तुलसी पूजा वाले दिन के व्लॉग। और यहाँ पे मैं यहाँ डेकोरेशन पूरा कर दे हूँ। यहाँ पे ना रंगोली मस्त से बनाए हूँ। और ये है हमर तुलसी मैया, हमर घर के। मैं अभी मायके में ही हूँ। और ना पता नहीं रहिसे मोला तुलसी पूजा है गुरुवार को ही पड़त है करके, तो मैं घर नहीं जा पाए हूँ। तो मैं मायके में ही अपन तुलसी पूजा कर ले हूँ। यहाँ पे ना तुलसी माता ला ना मैं यहाँ पीला रंग के साड़ी पहना हूँ, जेला ना वीडियो में देखे रहूँ कि कैसे टाइप के पहनाथे। इस बार ना मोला बहुत ज़्यादा शौक लगत रहिसे, ते मैं ना पीला रंग के साड़ी, एकदम नया साड़ी लेके आए हूँ मैया बर, और ना एला पहना हूँ। और यहाँ पे मैं हा तुलसी मैया ला एकदम साड़ी पहना डरे हूँ संगवारी हो। थोड़ा सा ना माला वाला की कमी लगत रहिसे, और ना मोर कन एकदम नया वाला माला नहीं रहिसे, तो ना मैं इसने साड़ी पहना दे हूँ, गेंदा फूल के माला बना दूँ। तो देखो, साड़ी ला मैं पहना डरे हूँ तुलसी मैया ला, बहुत ज़्यादा सुंदर दिखत रहिसे संगवारी हो। यहाँ पे मैं ना माला गुथत हूँ सालिग्राम बर और तुलसी मैया बर और बाकी सब भगवान बर। तो इसने माला गूंथने में बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। हमन ना रेडीमेड नहीं लेन, इसने माला यहाँ पास मैं ह घी के दिया पूरा रेडी कर दे हूँ। मम्मी ना खाना पीना ला बनात रहिसे और मैं ना पूजा के पूरा तैयारी करत रहे हूँ। तो यहाँ पे घी वी ला डाल दे हूँ, मस्त पूजा के थाली हमर तैयार हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, देखो ये तुलसी मैया पूरा तरीके से रेडी हो गया। मैं ह चुन्नी भी ओढ़ा दे हूँ तुलसी मैया ला, माला भी पहना दे हूँ। यहाँ पे आप मन ला मैं नज़ारा दिखा देता हूँ। हमारे यहाँ पे फ्लैट के पूरा नज़ारा है तालपुरी के, भिलाई के। और यहाँ पे आप मन देख सकते हो, सालिग्राम ला भी मैं अलग रख दे हूँ, कलश रख दे हूँ, यहाँ पे रंगोली बना दे हूँ और बहुत ज़्यादा सुंदर दिखत रहिसे संगवारी हो। आप मन ला कैसे लगे कमेंट में ज़रूर बताओ। यहाँ पे मैं ना थाली सजा देथों, जो जो तो तुलसी मैया ला चढ़ाए जाथे ना हमर छत्तीसगढ़ी में, तो तेला यहाँ पे लाल भाजी ला रख दे हूँ, कमल फूल रख दे हूँ, काबर कि तुलसी मैया तो लक्ष्मी माँ के ही रूप है। यहाँ पे ना सिंघाड़ा और आंवला वगैरह सब रख दे हूँ। जो भी सीजनल फ्रूट रहिथे ना संगवारी हो, फल सब्जी वाला तुलसी मैया ला चढ़ाए जाथे, ताकि मतलब जो सीजनल रहिथे ना, ये सब सीजनल है, जो भी भाटा और ये सब कांदा वांदा। यहाँ पे बेर रहिसे, बेर ला भी मैं ह अच्छे से यहाँ पे रख दे हूँ, सब ला साफ करके। यहाँ पे चना भाजी, तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी में तो इसने सब चढ़ाया जाथे तुलसी मैया में, तुलसी मैया के पूजा में। तो यहाँ पे जाम वगैरह रहिसे, तो ये सब ना भिलाई में अच्छा से इकट्ठा एक ही जगह मिल जाथे, तो आप मन ला एती ओती खोजे के जरूरत नहीं पड़े। तो यहाँ पे पूरी तरीके से तैयारी हो चुकी है संगवारी, आप मन देख सकते हो जो चढ़ाना है और पूजा के थाली वगैरह सब चीज़ यहाँ पे मैं ह रख दे हूँ। यहाँ पे श्रृंगार के सामान जो तुलसी मैया ला चढ़ाबो, हमर चूड़ी बिंदी सब चीज़ यहाँ पे एकदम रेडी हो चुके हैं। बस अब हमन रेडी होबन, तहन शाम को हमन पूजा करबो। त आप मन देख सकते हो कैसे दिखत है मोर पूरा अरेंजमेंट, ज़रूर बताओ। यहाँ पे संगवारी हो, छोटा छोटा मैं ह दरवाजा के पास ऐसे ना रंगोली बना दे हूँ, काबर कि थोड़ा टाइम हो गया रहिसे, तो मोला ज़्यादा टाइम नहीं मिलिस कि बड़े रंगोली बनाए बर, तो इसने बना दे छोटा छोटा। यहाँ पे मोर भाई के काम दे रहे हूँ ओला कि दिया विया में पूरा इसने तेल डाल के जलाए बर, तो दे जलात हे। बस यही काम करिसे ओहा पूरा दिन भर में। तो ये देखो मस्त से दिया हमर जल गए हे। तो संगवारी हो, अभी हमन पहुँच गए हन अब पूजा करे बर। और शाम भी हो चुके है, आप मन देख सकते हो। अब पूजा के टाइम भी हो गया, ज़्यादा रात करना ठीक नहीं होथे। तो यहाँ पे हमन पूजा स्टार्ट करबो। संगवारी हो, देखो मैं पूजा करना स्टार्ट कर दे हूँ। मैं ना उपास रहे हूँ दिन, तो ना मम्मी बोली कि पहले ते कर ले, तो मैं एदे पूजा वूजा करत हूँ, स्टार्ट कर दे हूँ। मैं मोर बाद ना मम्मी करी, तहन भाई करी। तो देखो संगवारी हो, पूजा करना बहुत ज़्यादा अच्छा लगथे मोला। इसने जब जगह अच्छे से मिलथे ना और बैठ के मस्त आराम से पूजा करो तो वो ज़्यादा अच्छा लगथे। तो इसमें सफिशिएंट जगह होना चाहिए पूजा करे बर। एदे मोर बाद मम्मी पूजा करे बर आइस हे। थोड़ा सा हमर बालकनी छोटा पड़थे ना, तो एक एक करके हमन ला करल पड़थे। तो मम्मी पूजा करी, तहन एक साथ आरती करबोन, तेकर बाद प्रसाद वरसाद खा के हमन फिर फटाका वटाका फोड़बोन। संगवारी हो, हमर ना पड़ोस में बहुत ज्यादा सुंदर रंगोली बनाए रहिस हे। मोला तो टाइम नहीं मिलिस हे, पर ये बाजू वाले मन बहुत ज्यादा अच्छा बनाए रहिस हे और मैं हा इसने छोटा छोटा बना दे रहे हूँ बस दरवाजा कन। तो अभी मैं जात हूँ नीचे, जहाँ पे ना फटाका वटाका फोड़बो मैं और मम्मी और भाई। तो ये दे मोर भाई है जो ये नया टाइप के कोई फटाका रहिस हे, तेला फोड़त रहिस हे। थोड़ा सा। तो संगवारी हो, ये ना क्या नाम, चकरी वाले जो रहिथे, जेला ना खास कन हमन रख दे रहेन, तेकर सेती ना वो घूम नहीं पात रहिस हे, बस इसने जल जल के धीरे धीरे घूमत रहिस हे। घास की वजह से ना वो रुक जात रहिस हे, तो गलती से वैसने रखा गे रहिस हे संगवारी हो। ये सब दिवाली के फटाका रहिस हे संगवारी हो, तेला हमन पूरा खतम कर देन तुलसी पूजा वाले दिन। और मोर मम्मी है जो एदे जात हे फटाका जलाए बर, अनारदाना जलाए बर। तो संगवारी हो, आप मन ला मोर व्लॉग कैसे लगिस हे? अच्छा लगे हो तो लाइक, शेयर और चैनल सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। चलो मिलथन कोई नया व्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। या।